प्रस्तुत है छत्तीसगढ़ के लोकगीतों पर केंद्रित रूपक श्रृंखला माटी की महक। गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो। गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो। सोहर पंथी करमा गौरा मड़वा गीत सुरीले। सोहर पंथी करमा गौरा मड़वा गीत सुरीले। कभी भोजली से यह महके। कभी भोजली से ये महके। गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो, ये माटी महके गम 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 हो। प्रस्तुत है होली गीतों पर केंद्रित रूपक फाग के रंग। लेखक हैं श्री जीवन यदुराही और प्रस्तुतकर्ता मोहन सी रामानी। तो लीजिए सुनिए रूपक फाग के रंग। होली है। रोम रोम टेसू हुए, नस नस चढ़ता रंग। मौसम भी बौराय फिरे, अरे हवा बांटती चंग। मनुष्य के जीवन में रंगों का बड़ा महत्व है। रंगहीन मनुष्य जीवन की कल्पना की ही नहीं जा सकती। विद्वानों ने मनुष्य के सूक्ष्म भावों पर भी रंगों की छाया देखी है। चित्रकारों की कल्पना में भावानुसार रंग उभरते रहते हैं। शौर्य और रौद्र भावों पर लाल रंग का आलेपन होता है, तो आनंद और सुखानुभूति पर हरे रंग की कल्पना की जाती है और भय और उदासी के क्षणों में हमारा मन पीले रंग में डूब सा जाता है। अलग-अलग रंगों की अलग-अलग बातें। अरे होली तो रचती नइये, चित्रों का संसार, नैनों में है तैरता वृंदावन अभिसार। फागुन का त्योहार तो रंगों का महासम्मेलन ही होता है। वो रंगों का मेला है, महोत्सव है रंगों का। जहाँ रंग है, वहाँ फाग क्यों न हो। फाग भी फागुन का एक रंग है, जैसे उसका एक रंग आग भी है। फाग और आग। फाग एक ऐसा रंग है जिसके स्वयं के अनेक रंग होते हैं। बसंत के रंगों को प्रकट करने की क्षमता केवल फाग में ही होती है। बसंत कामनाओं की ऋतु है और कामनाओं का पर्व है फागुन। फागुन की होली, मस्ती और कामनाओं से भरे फागुन मास में वीणापाणि, ज्ञानदायिनी देवी शारदा का पूजन अर्चन असीमित कामनाओं पर ज्ञान अंकुश लगाने का आध्यात्मिक उपक्रम है। बसंत पंचमी की रात से फाग गीतों का गायन प्रारंभ हो जाता है। जी पहले देवी शारदा गा ले हो। अरे हाँ रे पहले देवी शारदा गा ले हो। चलो हाँ रे पहले देवी शारदा। बेटी शारदा, गा लेहौं ले लेहौं हरि के नाम। ले लेहौं हरि के नाम, पहले देवी शारदा गा लेहौं। अरे कइसे के देवी शारदा गा लेहौं। ले लेहौं, ले लेहौं, ले लेहौं हरि के नाम, ले लेहौं हरि के नाम, पहले देवी शारदा गा लेहौं। ले लेहौं, ले लेहौं, ले लेहौं हरि के नाम, ले लेहौं हरि के नाम, पहले हाँ, यहीं से आरंभ होता है फाग गीतों का गायन। फगुआ के गायक दल पहले माता सरस्वती का यशगान करते हैं, उसके बाद ही बसंत की मस्ती से भरे गीतों को गाते हैं। माता सरस्वती श्वेत वस्त्र धारिणी हैं। फागुन और फाग के रंगों की यात्रा श्वेत रंग आरंभ होती है और इंद्रधनुषी रंगों में विराम लेती है। फाग गायक फागुन की मस्ती को गीत के माध्यम से प्रमाणित करता हुआ गा उठता है। फागुन मस्त महीना अहो मोहना, फागुन मस्त महीना रे लाल। फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। ओ बिरहिन पुरैन के देह जमो गलत गे, देह जमो गलत गे। बिरहिन पुरैन के देह जमो गलत हे, देह जमो गलत हे। ओ बिरहिन पुरैन के देह जमो गलत गे, देह जमो गलत गे। ओ बिरहिन पुरैन के देह जमो गलत हे, देह जमो गलत हे। सुरता में भंवरा के घुर घुर मरत गे, घुर घुर मरत गे। सुरता में भंवरा के घुर घुर मरत हे, घुर घुर मरत हे। अउ करिया कलुठवा गावय रे गाना। अरे करिया कलुठवा गावे गाना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना हो रे। फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। अरे फागुन मस्त महीना, महीना रे यारो, फागुन मस्त महीना। अरे फागुन मस्त महीना, महीना रे यारो, फागुन मस्त महीना। अरे फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। अरे फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना, ए रे संगी चौरा चौरा बाजथे नगारा। फागुन मस्त महीना। यदि पौराणिक पात्रों के चरित्रों पर मनन करें तो सर्वाधिक मस्ती और उमंग श्री कृष्ण के चरित्र में मिलती है। इसीलिए श्री कृष्ण फाग गीतों के प्रिय नायक हैं। उनका पूरा जीवन इंद्रधनुषी रंगों से सराबोर है। वे होली खेलते हैं, खिलाते हैं, नाचते हैं, नचाते हैं। नारी नाना मोर नाना रे नाना। हरि नारी नाना मोर नाना रे नाना। हरि नारी नाना मोर नाना रे नाना। हरि नारी नाना मोर नाना रे नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल गुलाल बिरज मा तरी नारी नाना। उड़ाथे रंग के गुलाल बिरज मा तरी नारी नाना। कदली कछारे मा धेनु चराई। कदली कछारे मा धेनु चराई। अरे कदली कछारे मा धेनु चराई। कदली कछारे मा धेनु चराई। कदम के छैया मा बंसी बजाई। कदम के छैया मा बंसी बजाई। अरे कदम के छैया मा बंसी बजाई। कदम के छैया मा बंसी बजाई। अरे गमकाथे मृदंग ताल बिरज मा तरी नारी नाना। गमकाथे रंग के गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे गमकाथे मृदंग ताल बिरज मा तरी नारी नाना। उड़ाथे रंग के गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे तरी नारी नाना मोर नाना रे नाना। तरी नारी नाना मोर नाना रे नाना। अरे तरी नारी नाना मोर नाना रे नाना। तरी नारी नाना मोर नाना रे नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। अरे जग के नचैया हा आज नाचत हे। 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 रंग रंग के लीला ये कैसे रचत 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 हे। अरे कराथे ठट्ठा खियाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। ओ अरे कराथे ठट्ठा खियाल बिरज मा तरी नारी नाना। अरे उड़ाथे रंग गुलाल बिरज मा तरी नारी नाना। ओ अरे उड़ाथे। लोक में फाग के गायक दल परंपरागत तरीके से फाग और उसकी गायन शैली को सीखते चले आ रहे हैं। यही लोक रीति भी है। अग्रज पीढ़ी से अनुज पीढ़ी सीखती है, लेकिन फाग की बारीकियों की जानकारी तो फाग गुरु से ही मिल सकती है। आइए, उनकी बातें भी सुनते चलें। आज हम फाग गीतों के बारे में जानकारी लेंगे। तो उसके विस्तार के जानने के पहले ये बता दें कि जो होली का पर्व है, वो आग और फाग का पर्व है। अच्छा। होली जलाते हैं, वो आग है, और जब गाते हैं तो फाग है। और यह रंग और भंग का त्यौहार है कि रंग खेलते हैं, गुलाल उड़ाते हैं, भंग पीते हैं, है ना? इसके जो वाद्य है, उसके बारे में चर्चा करते हैं। जी। तो फाग के जो प्रमुख वाद्य है, वो नगाड़ा है। जैसे नगाड़ा रखा हुआ है, है ना? तो एक जो नगाड़ा होता है, उसको टीन बोलते हैं। ये टीन है, टीन या ठिन, ठिन भी बोलते हैं। और जो दूसरा नगाड़ा है, उसको गद बोलते हैं। तो दोनों आवाज से, ये गद है, ये गद है ना? एक टीन रहेगा और दूसरा ठिन या टीन, जैसा बताएं, दूसरा गद रहेगा। तो कई फाग गीतों में, हमारे गीतों में भी आता है, बजे नगाड़ा 10 जोड़ी या नगाड़ा बजाओ, है ना? कृष्ण कन्हैया नाच रहे हैं। राधा अउ श्याम के गे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। अरे राधा अउ श्याम के हे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। पहिली नगारा अवधपुर मा बाजे। पहिली नगारा अवधपुर मा बाजे। अवधपुर मा बाजे, अवधपुर मा बाजे। अवधपुर मा बाजे, अवधपुर मा बाजे। सीता, देखे भैया, सीता अउ राम के गे जोड़ी, नंगारा बाजे तीन जोड़ी। सीता अउ राम के गे जोड़ी, नंगारा बाजे तीन जोड़ी। अरे सीता अउ राम के गे जोड़ी, नंगारा बाजे तीन जोड़ी। अरे सीता अउ राम के हे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। नगारा बाजे तीन जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। नगारा बाजे तीन जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। ये दे राधा मोहन के गे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। ये दे, ओए, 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 ओए। जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। अहो राधा मोहन के गे जोड़ी, नंगारा बाजे तीन जोड़ी। अरे राधा मोहन के हे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। तीजे नंगारा कैलाश मा बाजे। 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 कैलाश मा बाजे, कैलाश मा बाजे। कैलाश मा बाजे, कैलाश मा बाजे। कैलाश मा बाजे, कैलाश मा बराजे। कैलाश मा बाजे, कैलाश मा बाजे। अउ शिवा अउ शक्ति के गे जोड़ी, नगारा बाजे तीन जोड़ी। शिवा अउ शक्ति के गे जोड़ी। तो इसके हम ताल को देखेंगे। जैसे पहले कुछ गाना में बजेगा तो वो पहले धीरे चलता है, है ना, धीमे गति से होगा। जैसे चलो हाँ यशोदा धीरे झुलाओ पालना, चलो हाँ, ये चलेगा। उसके बाद तोर ललना, तोर ललना, तोर ललना उछलना जाए, तोर ललना उछलना जाए, यशोदा धीरे झुलाओ पाल, ये दौर चलेगा फिर वो। तो ये फास्ट चलेगा, थोड़ा तेजी से बजेगा। उसके बाद फिर ये फिर चलेगा, धीरे झुलाओ पालना, धीरे झुलाओ पालना, तोर ललना, तोर ललना, तोर ललना उछलना जाए, तोर ललना उछलना जाए, यशोदा धीरे झुलाओ पाल। ये तीन चलता है अलग-अलग लय में। पहले धीरे चलेगा, फिर तेज होगा, फिर धीरे बढ़ेगा, फिर उसमें बजेगा। तो सर, ये एक ही गाने में तीनों लय एक साथ रहते हैं, हाँ, ताल? गाने एक रहेंगे। जैसे मैंने गाया यशोदा धीरे झुलाओ पालना, पहले वो धीमे गति से चलेगा, जी, जी। फिर ये तेज गति होगा, अच्छा। फिर धीमे गति होगा, फिर वो समाप्त होगा। समाप्त हो जाएगा। है। अच्छा, ये नगाड़ा, तो जैसे नगाड़ा बजाए, टीन और गद, ये नगाड़ा है। जी। इसके साथ जो फाग गीत में वाद्य बजते हैं वो है तासा, है ना? अच्छा। तासा में जो है वो टिन टिन की आवाज़ आती है, और तासा जो है मिट्टी का बना होता है, उस पे चमड़ा मढ़ा रहता है, है ना? अच्छा। ये तासा होता है। और उसके बाद इसके साथ और मांदर बजता है, ढोलक बजता है, झांझ बजता है, और सभी वाद्य एक साथ बजते हैं और इधर फाग गीत गाते हैं। ये भी समूह में गाया जाता है। अच्छा। इसलिए जब समूह में गाते हैं तो इसकी विशेषता है कि सभी जो वाद्य एक साथ बजते हैं और 12-15 लोगों के साथ आवाज़ होती है, तो बहुत ही बड़ा आनंद भरा उस समय का समय होता है फाग गीत का। बसंत का मौसम हो और मानव मन बसंत की लयकारियों में न डूबे, ये हो ही नहीं सकता। सारा चराचर बसंत की मस्ती से ही ऊर्जा ग्रहण करता प्रतीत होता है। फूल पत्ते रंगीनी बिखेरते हैं, तो जीव जगत बसंत की मस्ती को अपने क्रियाकलापों से प्रकट करता है। ऐसे फाग गीत उस मस्ती को और अधिक गाढ़ा कर देते हैं। कान्हा नाचत जाए, कान्हा नाचत जाए, राधा के आगू आगू। कान्हा नाचत जाए, कान्हा नाचत जाए, राधा के आगू आगू। होरे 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 राधा के आगू आगू, हो राधा के आगू आगू। होरे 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 राधा के आगू आगू, हो राधा के आगू। होरी हे, हो कान्हा नाचत जाए, कान्हा नाचत जाए, राधा के आगू आगू। होरे कान्हा नाचत जाए, कान्हा नाचत जाए, राधा के आगू आगू। काकरे हाथे मा वीणा, वीणा, वीणा। काकर करताल, काकर करताल, काकर बाजे रे डमरू, डमरू, डमरू। कोन नाचत जाए, कोन नाचत जाए, राधा के आगू आगू। नारद के हाथे म वीणा, वीणा, वीणा। ब्रह्मा के करताल, ब्रह्मा के करताल, शंकर के हाथे म डमरू, डमरू, डमरू। कान्हा नाचत जाय, कान्हा नाचत जाय, राधा के आगू आगू। कान्हा नाचत जाय, कान्हा नाचत जाय, राधा के आगू। अरे रा रा रा, होली है। फाग गीतों में तो अनेक विषय वस्तु होते हैं फाग गीत का। अच्छा। लेकिन मुख्य रूप से जो है वो कृष्ण जी के ऊपर होता है, जिसे हम ब्रज के फाग भी कहते हैं। अच्छा। तो कृष्ण भगवान, जो यशोदा मैया, जैसे हमने गाया है, यशोदा धीरे झुलाओ पालना, जी, जी। कृष्ण भगवान नांग नाथ रहे हैं, कृष्ण भगवान का जन्म हुआ है, कंस का वध है, ये सारे जो प्रसंग है वो फाग गीत में दिखाई पड़ते हैं। उसके साथ साथ वीर रस जो है, जैसे आल्हा उदल है, जी। तो आल्हा उदल के भी फाग गीत गाया जाता है, जैसे उदल बांधे तलवार, उदल बांधे तलवार, एक रानी सुनवा के कारण, ऐसा के आल्हा उदल के ऊपर फाग गीत होता है। चूंकि होली प्रेम और श्रृंगार का भी पर्व है, अतः अनेक फाग गीत विशुद्ध श्रृंगारिक हैं। किसी किसी में तो अश्लीलता की सीमा पार हो जाती है। जनमानस का श्रृंगारिक मन अपनी श्रृंगारिकता को श्री कृष्ण की लीलाओं से जोड़ देता है। भाव और रस के स्तर पर भक्ति और मस्ती का एक नया घोल तैयार हो जाता है। मुख मुरली बजा, ओ मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाय, मुख मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाय, मुख मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। हुरी हुरी हुर छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाय, मुख मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाय, मुख मुरली बजाय, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे मोटे रुखवा कदम के, ओ भुइयां लहासे डार, भुइयां लहासे डार, ता ऊपर बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ओ मुख मुरली बजाय। अच्छा, एक डहकी फाग अभी सुनिए, जिसमें श्री कृष्ण द्वारा होली खेलने का दृश्य पैदा होता है, है ना? अरे लाली लाली उड़े चुनरिया, अउ लाली लुगरा धोती, आ रंग में नहा ले वो राधा, तेहा जाबे कते कोती। अरे होरी मा तैरे बिरिज मा होरी, अरे हाँ हाँ बिरिज मा होरी मा तैरे। अरे होरी मा तैरे बिरज मा होरी, अरे हाँ रे बिरज मा होरी मा तैरे। अरे होरी मा तैरे बिरिज मा होरी, अरे हाँ हाँ बिरिज मा होरी मा तैरे। अरे होरी मा तैरे बिरज मा होरी, अरे हाँ रे बिरज मा होरी मा तैरे। काकर हाथे मा रंगे कटोरा, कौने धरे पिचकार, अरे हाँ कौने धरे पिचकार। काकर भिज गे चोली चुनरिया, काकर भिज गे सारी, अरे हाँ होरी, अरे हाँ हाँ बिरिज मा होरी मा तैरे। अरे होरी मा तैरे बिरज। अच्छा, जैसे मैं बता रहा था कि जो फाग गीत है वो समूह प्रधान गीत है, इसको समूह में गाते हैं। और एक प्रमुख गायक होता है और बाकी जो बैठे रहते हैं गोल घेरे में, वह सह गायक होता है। तो इसमें एक या दो हो सकते हैं प्रमुख गायक, और सह गायक में सभी लोग गाते हैं। और गांव में कभी-कभी नर्तक जो होते हैं, पुरुष ही होते हैं, वो नर्तक बन जाते हैं साड़ी पहन के, और बीच में नृत्य भी करते हैं। जी सर। और रंग गुलाल और पिचकारी का तो जवाब ही नहीं है। जी सर। है ना? और अंत में फाग टोली फागुन माह को बिदाई देती है। फागुन पूरे एक माह सम्मानित अतिथि की तरह रहा। उसने एक शासक की तरह लोगों के हृदय पर शासन किया। अपने रंग से जनमानस को सराबोर करता रहा। उसकी आत्मीयता से लोग धन्य होते रहे। ऐसे आत्मीय की बिदाई पर फागुन टोली बार-बार पूछती है, हे फागुन महाराज, अब कब आओगे? फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ? फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ? अरे अब के गइली कब अइहौ, अब के गइली कब अइहौ? अब के गइली कब अइहौ, अब के गइली कब अइहौ? ओ फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ? फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ? अरे कउने महीना हरेली, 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 ओ कब तीजा रे तिहार, कब तीजा रे तिहार, कउने महीना दसेरा, ओ कब उड़े रे गुलाल, कब उड़े रे गुलाल, अब के गइली कब अइहौ? सावन महीना हरेली, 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 ओ भादो तीजा रे तिहार, भादो तीजा रे तिहार, कुंवारे महीना दसेरा, दसेरा। ओ फागुन उड़े रे गुलाल, फागुन उड़े रे गुलाल, अब के गइली कब अइहौ? ए हो, फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ रे? फागुन महाराज, फागुन महाराज, अब के गइली कब अइहौ?